मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मकई के भुजा करे ढोरी के पूजा, खाके मकई के भुजा करे ढोरी के पूजा। भोरे भोरे नहा के हमारा मना के, भोरे भोरे नहा के हमारा के मना के, खाना में मांगे छे दुनू तरफ भुजा। भुजा करे ढोरी के पूजा, खाके मकई के भुजा करे ढोरी के पूजा। बच्चा के जेना ओकर बुद्धि गे, देह में लगावे गुदगुदी गे। सुना हे गे, बच्चा के जेना ओकर बुद्धि गे, देह में लगावे गुदगुदी गे। सजिया पे काम करे छै अजूबा, खाके मकई के भुजा करे ढोरी के पूजा। खाके मकई के भुजा करे ढोरी के पूजा। विवेक विकास पियासन कल छै, अखन जवानी हो मरबा मकल छै गे। सुना हे गे, विवेक विकास पियासन कल छै, अखन जवानी हमर बमकल छै। अमनु अति रोजे करे पूजा, खाके मकई के भुजा करे ढोरिए के पूजा। खाके मकई के भुजा करे ढोरिए के पूजा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।